ए पंडित जी, अरे ए पंडित जी, जब हमार बाबूजी हमरे बियाह के गन्ना दिखावे आवेले तो रउआ कौनो न कौनो बहाना करके उनके टरका देले। ऐसन काहे करीले? का करिए सुगनी, तोहार कुंडलिए ऐसन बा। जब हमार कुंडलिए ऐसन बा तो एगो बात सुन ली। बोलो का कहत बाड़ू? तो सुनिए ली। बनाई जन खराब कर जतरा, साझी बेरा आई हत खुलब हम पतरा। जोगवा बनाई जन खराब कर जतरा, साझी बेरा आई हत खुलब हम पतरा। जियरा जुड़ाई जाई तो हरो ए सुगनी, वही बेरा करब हम विचार सुगनी, वही बेरा करब हम विचार सुगनी। जन खराब कर जतरा हमार सुगनी, जन खराब कर जतरा हमार सुगनी ए सुगनी। बतावेला मंगली कही कही जोग टरकावेला। अरे राहु केतु केतु दशवा बतावेला, मंगली कही कही जोग टरकावेला। हमरी जवनिया पे रउआ जल्दी जल्दी करी ना विचार पंडित जी, जल्दी जल्दी करी ना विचार पंडित जी। फाड़ दें पतरा तोहार पंडित जी, सुन फाड़ दें पतरा तोहार पंडित जी। पंडित जी आंसू की लगनिया में होई ना ब्याह जो हमार पंडित जी, चला हटा। आंसू की लगनिया में होई ना ब्याह जो हमार पंडित जी। तो फाड़ दे पतरा तोहार पंडित जी, जन खराब कर जतरा हमार सुगनी। तो फाड़ दे पतरा तोहार पंडित जी, खराब कर जतरा हमार